कांद्याच्या निर्यातीवर लावलेले चाळीस टक्के शुल्क वीस टक्क्यांवर आणले आहे त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे बासमती तांदळाच्या निर्यातीवर लावलेली बंदी उठवली असून त्यावर कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही या सर्व शेतकरी हिताच्या निर्णयासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मी भारत सरकार का बहुत अभिनंदन करता हूं और धन्यवाद भी देता हूं कि भारत सरकारने जो तेल आयात होता है उसके ऊपर कच्चे तेल पर 20 प्रतिशत और रिफाइंड पर साढ़े बारह से साढ़े बत्तीस प्रतिशत बढ़ाकर इंपोर्ट ड्यूटी लगाई है इसके कारण सोयाबीन के जो हमारे किसान है वो सीधे लाभान्वित होने वाले हैं और बड़े पैमाने पर सोयाबीन का जो भाव है वो किसानों को बढ़कर मिलने वाला है साथ साथ हमारे केंद्र सरकार ने दूसरा जो निर्णय लिया है प्याज पर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस समाप्त कर दी है और एक्सपोर्ट ड्यूटी 40 से 20 तक उन्होंने लाई है इसके कारण प्याज का किसान भी बड़े पैमाने पर लाभान्वित होगा और साथ में जो बासमती राइस है उस बासमती राइस को भी एक्सपोर्ट की परमिशन तो थी ही लेकिन उस पर एक्सपोर्ट ड्यूटी थी उसको जीरो कर दिया है इसलिए हमारा जो धान का किसान है उसको भी इसमें बड़ा फायदा मिलने वाला है कुल मिलाकर किसानों को एक बहुत बड़ी सौगात हमारे प्रधानमंत्री जी ने दी है मैं प्रधानमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ बदल कर गया, गया। ये बहुत हर्ष की बात है गुलामी के चिन्हों को मिटाया ही जाना चाहिए और गुलामी के चिन्हों को मिटाने का जो कार्य मोदी सरकार कर रही है मैं उसके लिए उन्हें धन्यवाद देता हूँ मी भारत सरकाराचे अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो की त्यांनी कच्च्या तेलाच्या आयातीवर वीस टक्के शुल्क व रिफाईंड तेल आयातीवर बारा पॉईंट पाच ते पस्तीस टक्के शुल्क लावले आहे त्यामुळे याचा थेट फायदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे त्यांच्या सोयाबीनला आता चांगला भाव मिळणार आहे कांद्याच्या निर्यातीवर लावलेले चाळीस टक्के शुल्क वीस टक्क्यांवर आणले आहे त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे बासमती तांदळाच्या निर्यातीवर लावलेली बंदी उठवली असून त्यावर कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही या सर्व शेतकरी हिताच्या निर्णयासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस